हा। निमित्त। वाह। काशी प्रयागराज कुंभ महाकुंभ मेळा। वाह, वाह, वाह। एरे माई सेवेन दर्शन देताणी सहभागी विये करताणी मारे भाई भक्त। वाह, वाह, वाह। मार माता भेने। हा। ओ साधु संतेर दर्शन घडो करन आणि घडायवाळो। वाह। ये निमित्तेती आपण आज हरिनामेर कार्यक्रम आपण, वाह, लेम आवछ। हा। तो मार प्यारे सज्जनो, वाह। बडे आनंदेती, बडे प्रेमेती, एन संत केदिने भक्ती आणि प्रेम। वाह, वाह, वाह। भक्ती आणि प्रेम म्हणजे प्रेम, म्हणजे प्रेम अनेक नामेरो रच। हा। पण प्रेमेमा प्रेम ईश्वर सिंग बाबा को, प्रेमेमा विठू वेगो भळो रे, भक्ती बिना कोनी केनी कोनी कळो रे मारो राम। वाह, वाह, वाह। असो ये भक्तीरो प्रेमेरो जिव्हाळा करताणी। हा। काशी, प्रयाग, तीर्थ, वाह। अवध्या असे महान तीर्थेर आपण दर्शन लेन आये। वा रे। अन घडारो हमार सुप्रसिद्ध श्री लकुसिंग सरपंच, हमार तालुकेरो एक नेता करताणी, तो उंदुर आशीर्वादेती, ओ सेवा भायार आशीर्वादेती, ईश्वर सिंग बाबार आशीर्वादेती, ओ जगदंबार आशीर्वादेती, बापू रामराव बापूर आशीर्वादेती आणि महान संतेर आशीर्वादेती। वाह, वाह। कोनी क आपणेन असे दर्शन घडायवाळ आणि घडगो करताणी, हे निमित्तेती आपणेन कार्यक्रम आपण लेम आवछ करताणी केरछ आपणेन मार प्यारे सज्जनो। गोर समाजेमा आई रे जगदंबी माया, गोर समाजेमा आई रे जगदंबी माया, जलमेन लाई रे संत सेवा भाया, जलमेन लाई रे संत सेवा भाया। रामराव बापुरो गुण सेरे गाया, रामराव बापुरो गुण सेरे गाया, पोराम गुरुरो देव सेवा भाया, पोराम गुरुरो देव सेवा भाया, पोराम गुरुरो देव सेवा भाया। बोलो सेवालाल महाराज की जय। तपे श्री रामराव महाराज की जय। जगदंबा देवी जय। ईश्वर सिंह भगवान की जय। सद्गुरु संचारेश्वर महाराज की जय। अवधूत श्री चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरु महाराज की जय। अस घुड़ी हमालो गदरा। बेटी सगुली हमाओ, आए आलो। वाह, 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 वाह। आता मारू ए वीणा वाळी माओ, आए आ। वीणा लेन ए हजार आवे जो ए आवरा। शिकार री माओ, आलो गदा। वाह भाई, वाह, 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 वाह। आओ, आदिमाया शक्ती चराचरे वसेवाळ कोनी क। वा। ओंकाराच्या आधी निर्गुणाच्या मधी ते भजन कोण केले? वा। ओंकाराच्या आधी निर्गुणाच्या मधी भजन निर्गुणाने केले आणि सगुणाने ऐकिले. वा, वा, वा। ए याडी तारो उपकार छ। हा। एक जगदंबा। आओ। तारो उपकार छ। वा। हे जगत जननी, ओ सेवा भायान अवतार लेन लगाई। हा। आणि हे गोर समाजेन भक्तीर दिशा वताई करन तारो उपकार, तारो उपकार। या काऊ मारू ए जगत बिभाऊ अरे आलो। वा, वा। सेवा भायाला दला बुललाई रे। वा भाई वा, वा, वा। आओ, या याडी। कोनी क रज तम सत गुणे कंतीचा सारी ईश्वर तयार कीदी छी। कोनी क मारो सेवा भाया जेठालालेन आणि बापू रामरावजी बाबान सुरा सात आणि धनु सात असे संतेन तू ये गोर समाजेरे माई अवतार लेन लगाई करंताणी। तारे खामनेन एक भजन गायर छी याडी। कोनी क हमारो संत भक्तिर दिशा वतायच करंताणी। भजन कच मारे प्यारे सजनो। खुळू मांडू ए जगदंबा, ए माफ कर दा मारे बापू रामरावेन होटो फेर दा। बापू रामरावेन होटो फेर। ह्या जोडू मर्यामा कुळो भरद बापू रामरावेन होटो। बापू रामरावेन होटो फेर। ए रामा कुळेमा जलम लीदो। बाबा। रामा कुळेमा जलम लीदो। राम राम कुळेमा जलम लीदो। राम राम कुळेमा जलम लीदो। आ जगदंबारी वो भगती कीदो। जगदंबारी वो भगती कीदो। जगदंबारी वो भगती कीदो। ए समाजे पतारी नजर फेर द मारे रामराव बापूना। आवा। अरे रामराव बापूना। होटो फेर। ए रामाद कुळेमा जलम लीदो। अन जगदंबारी भगती कीदो। ए समाजे पतारी नजर फेर द रामराव बापू होटो फेर। होटो फेर। ए याडी। कोनी क? ए जगदंबा, याडी तोन हम विनंती करे छा। कसेन की असे चार संत तू जन्मेन लाई। अन पाचो रामराव बापू वेतो ओन सुद्धा भूल थाप देना की याडी। करताणी हमारो समाज याडी वगाडो वेगो छ। कोनी क? हमारे समाजेमा संत साधु छेई करताणी तार विनंती करे, विनंती। आ पेलो अवतार धनु सातेरो। आ दुसरो अवतार सुरा सातेरो। ए रुडी रुडी आले कर कर बापू रामराव बापू। वा वा। ए पेलो अवतार धनु सातेरो। आ दुसरो अवतार धनु सातेरो। Hello, hello. ए रुडी रुडी यादो कर कर बापू रामराव देव होटो। अवतार धनु सातेरो याडी। वा। दुसरो अवतार ले लगाई सुरा सातेरो। हा। कोनी क? ए याडी दुडी दुडी आजो तारी नंजर फेर द। बापू रामराव बापून होटो फेर द, होटो। तिसरो अवतार सेवालालेरो। Hello, hello. अन चौथो अवतार। ए रुडी रुडी आजो याडी, दया कर द बापू रामराव बापून। वा, वा जोडी। वा, वा। ए तिसरो अवतार सेवादासेरो। ए समाजेर याडी दया कर द बापू रामराव बापून। वा, वा। तिसरो अवतार सेवादासेरो, चौथो अवतार याडी रामराव बापूरो। ये समाज प याडी कृपा कर द, बापू रामराव बापून होटो फेर द। होटो फेर द, होटो फेर द। हमारो सुप्रसिद्ध हमार छिप्पा हमार साडू मेघा पवार। हा। राहणार दरेगाव। दरेगाव अन हाल मुकाम रूपूर आणि राहणार रूपूर। हा। इंदूर सामुती सुद्धा 51 रुपया। ओसेज हमार सुप्रसिद्ध हमार मामार सगळे? हा, हमार ससर भिक्कू मामा, हा। इंदूर सामुती। धर्मा। हा, धर्मा मामा, सॉरी। धर्मा मामा इंदूर सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान आवच। तरी मार भजन मंडळी अथेन तरुणी छ। वा, वा। हात जोडू ए जगदंबा खोडो भर द बापू रामराव। ए दत्त गुरु केरो। ए माऊरेती आजो दत्ता कृपा कर द बापू रामराव। हॅलो। कवी वागू शिंगरे भजनेमा बोल। कोनी क? हा। ए सेवालाल परमेश्वरन देरो रे सवाल। वा। माऊर गडेती आजो रे दत्ता, दत्ता। तारी कृपा कर द। करता। मारे संतेन रामराव बापून होटो फेर द, होटो। तो मारे प्यारे सज्जनो, लगेच। हा, लगेच। आपण जे काशी प्रागण गेते। हवा। ओर असे दी चरणेर भजन छ ओतरा बोलन मार कार्यक्रमेन मार थांबूचू। देख, देख, हवा। लकुसिंग समाधेन बोले, काशी प्रगती रथ चालो रथ। बोले ता समाधेन बोले, काशी लकुसिंग समाधेन बोले, काशी तीरथ। लकुसिंग समाधेन बोले, काशी प्रगती रथ। एक दयावंत, पुण्यवंत। हवा, चार भुजाधारी। एक गोर समाजेरे माई। हा, ढोलकी दमेती। तात्याराव मनक्या बक्कळ छ। हवा। देव। समाजेना बोले, काशी परगती रे। 2025 रो साल। वा, वा। वा, वा। मारो लेता समाजेना बोल। वा, वा, वा। काय बोला? गोर गरीब सोबत लेले, काशी परगती। मारो लेता समाजेना बोले, काशी। 2025 रो साल। वा, वा। नानका मोठेला सोबत लेला। हा, हा, हा। काशी रो दर्शन लेले, काशी परगती। मारो लेता समाजेना बोले। उपकार चावछ। हवा। आणि हिम्मत दी चावछ। देखने। मनक्या वसो चावछ। हवनी। कोनी क? तार सरीको आडो जाडो। 2024 सुद्धा। हा। मन केलाग आपणेन इमायनेती केलागो बालाजीन जायेर छ। इमानेती। इमायनेती। म्हणजे का भस्टे गोत का इमान तमारो? ठीकच। हवा। एकल्याचा नाही खेळ, म्हणून जमिवला मेळ। मेळ। चार चौघार मेळची। तो म्यार पॅरेसनो एकेती काही वेईनी। हवा। पण एकेती एक सहकार्य करजना। हवा। लकुशिंग वात बोलतीने। हा। हमार साडू। हा। झिप्पा मेघा पवार। हा, चालच केलागो तो। मार ना कार्य तो खरो केरोसु, मार ना कार्य तो। हा। जना भिया। हा। परगाळ मन हिम्मत दिने जो आज म हिम्मत देरोचु गुला तमने नाणू लागी, आप साक्षान बेटेच। वा, वा। देख, देख। ठीक छ। वा। असे एकेती एक। हाव नी। हमार वैजना सुद्धा नंगारावादक उंदुनी हात हजर करलिदे। करलिदे, करलिदे। पण एकले एकले कोनी गे। हाव नी। पण ई आशीर्वाद केरो छ? तमारोच छ। हमारो कोनी। हा। ईश्वरसिंग बाबा। हवा। शिवा भाया, रामराव बापूजी, जगदंबा याडी। जेता भाया। जेता भाया। वा दत्ता भाया। कोनी क? हवा। इंदूर आशीर्वाद। हो। हमार लकुशिंगेर कृपा। आपले पुटेर लार छ। करंताणी। हा। भजन केरो छ। ते काय? लकुशिंग समाजेना बोले काशी। हा। समाजेना बोले। समाजेरो घणो हितकारी। वा, वा। समाजेर घणो हितकारी छ। कोई काई केते भी है। जोरसी। अन कोई काई बकते भी है। कोई अमीर केरी गरीबी। साथे मारा सेवेना चालो, काशी परा। समाजेना बोले। समाजेरो घणो हितकारी। हा, हो। कोई अमीर केरी गरीबी। वा, वा, वा। सेवेना सोबत न चाले। मारो लेता समाजेना बोले। आओ, भजन केरो छ। काई? समाजेरो घणो रे हितकारी। वा, वा। केरी कोई अमीर छ केरी गरीबी। वा रे वा। सेवेनच सोबत चालो। चालो, चालो। आवडा निवड हुई काई? हा, मन लेगो कोनी महाराज। तमने ले जावाळ रा। हवा। पण दैव खेणो लागिये। देख। समाजेरो घणो रे हितकारी, कोई अमीर छ केरी गरीबी। वा। नानक्या मोठे कोनी, हा, सेवेन सोबते म चालो, काशी प्रयाग तीर्थ चालो। काशी प्रयाग तीर्थ चालो। घडी आयेन ईनी रा वेळा। घडी वेळ आईनी। एक वळा आयो कुमावा मेळा। वा, वा, वा। वो काशी तीरथ मनालो। मारो बेटा समाधेन बोले काशी। आहो, घडी घडी आईनी रही वेळा। हव। कोनी क? हा। एक वळा आयो रे महाकुंभ मेळा। एक वळा आयो। कोनी क? 144 साले। 144 सालेरे माई कुंभ मेळा, असे दी तीन पिढी चिलगी तरी। हा। ई वेळ आवाळ छे, आवाळ छे। एक घडी आई रा वेळा। हो। एक वळा आयो कुंभ मेळा। बोल, बोल, बोल। वो गंगामा सेवेन नाले काशी। लखु सिंह समाधेन बोले काशी। लखु सिंह समाधेन केरो। काई केरो छ? काई? जायर कनी? हा, जायरच छ। जायरच छ। हा, वो हटवाचे मनक्या छ। काई ओवडती वार्ता आवरी छ? हा। की ओवडी काई बिकीट वेळ छ। हा बा। कशी जर वेळ री। हा, ढोलकी दमेती। एखादी तुफानी जर आवगो, हा। तो टाळेवाळ जगदंबा देवी, टाळेवाळ जगदंबा देवी। वा, वा। चालू रे दो, चालू रे दो। वा, वा, वा। लखु सिंह समाधेन केरो। वा, वा। सारी समाज फुटेला रे रो। वा, वा, वा। वागु सिंह भजनेमा बोले, काशी परा। मारो नेता समाधेन बोले। मारे प्यारे सुनो, एकणाज वेळ आई छ। हव रे, दुबारा आवाळ छेनी। दुबारी महाकुंभ मेळार वेळ आवाळ छेनी। ई जीवनेर बी आवाळ छेनी महाराज। कोनी क? हवा। दी तीन पिढी वलांडन जरी चले गे तो आवाळ छे, आवाळ छेनी। करंताणी मारे प्यारे सजनो। हा। एके वेळेती जाताणी। हवनी। ओ सुप्रसिद्ध मान्य हमार लकुसिंगेर आशीर्वाद। हा, और ओ जगदंबा देवी, सेवा भाया, वा। ईश्वर सिंग बापू, हवा। कोनी जेठालाल हो। महाराज, आपण आई वडिलेर पुण्याई करंताणी। देख। पेल तो आई वडिलेर पुण्याई छ। हा, खरो। करंताणी। हा। आपणे लकुसिंग बापूना जागृत किदेवो। वा, वा। आणि केलाक, हा। ए समाजेन लेनताणी तमने जाणू लाग, जाणू लाग। करंताणी एके भजनेमा ईश्वर सिंग बाबा के दिनो। काई? अन करमेरी रे मोजा ग्याली थाले तियता। ए करमेरी रे मोजा ग्याली थाले। हे हरिचंद्र राजा बडो उपकारी, तू कर। हे करमेरी। हे हरिचंद्र राजा बडो उपकारी रे। हे करमेरी ओ। आओ, हरिचंद्र राजा बडो उपकारी। वा रे वा। कु कर करम घेरो र। हवा। ई भजन केरे बदलेम तमने म बोलनताणी वतारोच मारे प्यारे सजनो। वता। जो आपणो विचार र। हवा। जे कर्म कच कर्म। वा रे। कर्म आणि धर्म। वा। जो कर्म कच, हा। कर्म शेरो साथ दच। वा। लष्कर गुरुजी। हा। कर्म, हा। शेरो साथ दच, कशेन केरो छु म? वा, वा। उ भगवान घडेवाळो जना घडच। हवा। पण मनक्यारो विचारघात करे, विचारघात करे। वा, वा। ए विश्वामित्र गुरु राजा लीधो। विश्वामित्र गुरु राज लीदो। हा। कोनी क भारी विपरीत भोगो र। वा रे वा वा। देखो, कोनी क विश्वामित्र गुरु राज लीदो, भारी विपरीत भोगो। जेन राज छ, जेन राज आ जाव छ। मनक्या अति वा वा। गरीब रेणू। हा वा। काई? हा। अति गरीब रेणू। हा, मारनी। केरो कोई छेनी। हा, छेनी, छेनी। सुख कत मळ छ? हा, कत? आपण काई काचा बेटा आपण सुख दिये। देईनी। कोनी क? देईनी। आये जीवनेरे माई लक्षर गुरुजी। हा वा। साडू तमेन कूछू। हा, वनच। मनक्यार जर घातक जर मनक्या विये, हा, तो दुसर छेनी। आपणच घरे माई। कोण छ? आपणेच कने। तमेन केन वता दूछू। वता। रामायणकार, रामायणेम छ। हा। रामायण म्हणे। सखो बाई। रामायण म्हणे। हा। काई केरो छ रामायण? वा। रामायण म्हणे सीता रावणासंग गेली। हवा। रावण म्हणते सीता रावणासंग नाही गेली। नाही गेली। अन ऐकणार म्हणते, हाव, रावणाची लंका जळून सोन्याची झाली। झाली। जळून झाली। ये तीनच वाते छ। हवा। अन मनक्यार जे आपणे लार जो मनक्या रच दुश्मन, वा। फक्त तीनच लोक रच। हा, कुणस कुणस महाराज, हमेन केद भेन सवारती छोट। तीन लोक, तीन। हा, तीन। केद दूछू, रामायण सुद्धा। हा, केद, केद। रावणेर बेटा कोण? रावणेर बेटा? हा? कुणसो? रावणेर बेटा क? कतरा इंद्र, राईट। चार पाच छो ना बा। इंद्रजित, इंद्रजित। हा। जे टेमेन रावण, केतु केतु, जे टेमेन रावण सीतान लेगो, अन शेवटे रे आखरी प मंडप धरी रेन केलाग रावणेन, अरे पतिदेवा, 80,000 छा हम सोक भेने, कतरी? 80,000। वा। पण सीतान जू लाईची, पण तार हुस किदो काई? वा। आखरी रामायण छी। वा। मग काई केरो छू मुद्दो तमने केन वता दिनो। हा। रामायण म्हणते सीता रावणासंग गेली, रामायणकार म्हणते सीता रावणासंग नाही गेली। ऐकणार म्हणते, हा, रावणाची लंका जळूनी सोन्याची झाली। कशी झाली? वा। तो शेवटेन मंडप धरी विचारी जना रावण के लागो, आब तोन एक घडी केदूछू क लागो। वा। हुस का कोनी किदो? हा। एक घडी केदूछू। जे टेमेन क लागो मार सीतान हरण करन गो तो पंचवटी रे माई। हा, जना फक्त कोतो क लागो माई, हा, भिक्षा वाढ। ये शब्द गुता गोचु क लागो सिद्ध रामायण गो, सिद्ध रामायण। आणि इंद्रजित मरेवाळो र कोनी, रावणाई मरेवाळो र कोनी। जना बिभीषण रेन के लागो केन? हाव। रामेन। देख। आंगाडा के लागो बिभीषणेन तम मारियो, आपणे इंद्रजितेन मारियो, जेरे बादेम रावण मरेवाळो, रावण मरे। मनक्यान मारेवाळा घरे मायरो काका कमेटी किदो आणि इंद्रजितेरो साळो सासरवाळ लोक मीटिंग ठेराय आणि येरो कुंभकर्ण काका सुद्धा मीटिंग ठेराय। वा, वा। रामायणकार बेटेच मुंडाग। ये तीनच लोक छ तातेरा आपणेन मारेवाळ। वा। इंद्रजितेन, हा, सासरवाडी लोक आणि काका ये सेवेन मीटिंग ठेराये। जना इंद्रजितेन अन बिभीषण बी केलाग रामेन। हा। तमने जर इंद्रजितेन मारेर बी एक लागो, वोरे हातेम क लागो धनुष्य नागता माणू लागी। न धनुष्य हानू न पकडता। इंद्रजित हानू लारती खोका माईती धनुष्य काढच रोच अन राम बाण छोड दिनो। अन बिभीषण आपणो काई? काई के हबल बाई नो नाम? इंद्रजित, इंद्रजित धरणीन पडगो। वा। अन एक हात वडगो जो कोणी, ये हात जातानी थेट आंगणेन पडो, ओर बाई जो कोणी सुलोचना र। हातेम पेन लेतानी लकन दिनो की ए दुश्मन, कोई छे ये मार, तार भाई मारो काका। वा, वा। अन मार सगासेण मार दुश्मन मार। दुश्मन। ए हरीचा राजा बडो उपकारी रे, तू कर कर मागेरो। ए हरिचंद्र राजा बडो उपकारी रे, तू कर करम। कर मेरी वो मोजा। स्मशानेमा, किदो नवकरी भारी ई प्रीत भोगोर। हरिचंद राजा। मारे प्यारे सजनो, ओ संसारेरे माई नौकरी करणो पडो करणी, करणो पडो करणो। एकाच घडियाती पाणी भरो तो बनावो। कचे घडियाती पाणी भरो भारी प्रीत भोगोर। मारे प्यारे सजनो, जो जो ज्या भक्तीच्या वाटा मला दाभाया सुबटा। जे भक्ती करच नी, ओर खूपच देव आपण छेळणा करच, छेळणा करे। ए बनारसेमा, ए राणी वेतो, ए भारी। बनारसेमा राणी वेचो भारी ई प्रीत भोगो। भरी बजारेरे माई। कोनी क अर्धांगिनी सुद्धा वेचणू पडोच मारे प्यारे सजनो। अरे, म केदी केरो छु, शास्त्र बी कछ। भगवान जना घणा को कर्म सेरो साथ छ, पण विचारघात करच, विचारघात करेच। ए दासावी चोर सिंग। ए बाबा केरो। ए कर्म समाजेरे। ए करबेरी उदोजा। दासावी सुरिंग बाबा केरो कोनी क कर्मेन राम रमायो र। हा, कर्मेन समजायो र। मारे प्यारे सजनो, असे कर्मेन म काई को। अरे, कर्म, कर्म कोनी, कर्म साधच विचारघात करच, कर्मेन समजाय बाबा, शेवटेर कडीम को करताणी, अतरा बोलताणी, मार पुरता म रजा लुचू, अन आप हमार सुप्रसिद्ध श्री मान्य लकुसिंग महाराजेर कार्यक्रम वेवाळ छ, तो मारे प्यारे सजनो, हमार साडून सुद्धा, हमार वैजनाथेन, हमार लसर गुरुजीन, हमार मामाजीन, हमार दीपा भियान, आता जे माता आपणे मारी माता भेने मारी याडी बेटी छ सेर पाव दर्शन लेताणी सेरे उंदूर आशीर्वादेतीच कोनी तमारे आशीर्वादेती एकमेकेती आपणेन तीर्थ घडगो। खूप आनंदेर वात छ। हानूच आपणे लघुसिंग बापूर पुटेलार आपण रेणू, जगदंबा देवी सेवाभाया उंदूर पुटेलार रेणू, ईश्वरसिंग बाबार आशीर्वाद रेणू, अन हानूच आपणेन आपण छा जेताणू 2025 सालच काई, 2000 कोनी तरी बी आपण आंग 51 साले ताणू उंदूर आशीर्वाद रेणू, आपण हानू तीर्थ घडते रेणू, घडते। याळू रे लागो रे भाया तुला याळू। अन वाट देख रे समाज तारी वाट। ये समाज माया दोरे। या दोरे सेवा भाया, भाया। वा, वा। आओ, जय सेवालाल दत्त गुरुदेव, जय सेवालाल।